अरे भाई तमे आसा आसा भाई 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 किछ नाही बा हां मारा बे भाई का बे मो पैसा भाई दे दे भाई भाई दे दी भाई मतलब 5 दिन टाइम दियो भाई मु जेम देली पैसा दे दी भाई देखु तो मोर पेपर पत्र चाले पड़ पैसा पत्र आन भाई मु दे दी भाई 5 दिन टाइम दियो भाई दे दी जेम देली भाई दे दी भाई ए तू एते कथा कोना भाई तू बेसी मते बुलेलु न तू आज दबु मु एडू जिबी नहले तो लेखा अबे तू मा पचर बुलु ए उठा भाई जाबो नहीं भाई नहीं भाई जिंदे तुम पैसा प्रेमी भाई प्लीज भाई सब का चला बा घर आ जरा तू मत बोलो बुला के तू मा पचर बुलु चला जरा नहीं भाई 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 ताको छाड़ दे चला बा ए आसा बा चला भाई को आयो मां के मांगे रे आयो मां खत्म बाय बाय टाटा गुड बाय बोध से